यीशु मसीह परमेश्वर रहे हले अपने आप के का लेकिन नी बचालक जब लोग मनो के तड़पात रहन? तो बहुत सारा सवाल रहेला मन में, दिमाग में बहुत सारा चीज चलत रहेला नी। अगर जे मन विश्वासी नहीं लागे हले उमन भी सोचबन कि का लेकिन अपने आप के नहीं बचा तो। और ई सब यीशु के साथ होलक भी जब यीशु के तड़पाल जात रहे, सताल जात रहे नी, जब यीशु के क्रूस में चढ़ाई दिलन। और इवन तो याजक मन भी, प्रधान याजक मने, शास्त्री मने, जे मन के वचन कर ज्ञान है, जे मन के पहले से नी यीशु मसीह एगो मसीहा आवी नी, एगो मसीहा कुआरी कर गर्भ से होई के आवी, जे हमी कर पापों कर लेकिन उद्धार देवी, जे हमी कर लेकिन मोरी, जे के सताल जाई से के पहले से जे मने पढ़ते आहन, से मने हिया यीशु मसीह कर ठट्ठा उड़ात हन और कहत हन। अगर हमी मने मत्ती 27 कर हमी मने 40 से देखा फल ऐसे लिखल है, "और यह कहते थे, हे मंदिर के ढाने वाले और 3 दिन में बनाने वाले, अपने आप को तो बचा, तो खुद को बचाए के तो दिखाओगे के कहत हन, ठीक है? और यदि तू परमेश्वर का पुत्र है तो क्रूस पर से उतर आ।" अब अपने आप के बचाए के दिखाओगे के कहत हन। "इस रीति से प्रधान याजक भी और शास्त्री और पुरनिया समेत ठट्ठा करके कहते थे, इसने औरों को बचाया और अपने आप को नहीं बचा सकता। यह तो इज़राइल का राजा है, अब क्रूस से उतरा तो हम उस पर विश्वास करें।" जे मने पहले से ओकर बारे में पढ़ते आहन, मसीहा कर लेकिन प्रार्थना करत हन कि प्रभु, मसीहा के भेज भेज, आज ओहे मने ओकर ऊपरे ठट्ठा करत हन। अगर तो बच जाबे हिया से हल हमी मने तो के तोर ऊपरे विश्वास करब। तो बात आवेला, का लेकिन यीशु मसीह नहीं बचालक अपने आप के नहीं? अगर हमी मने मती कर कुछ पहले जब यीशु मसीह के पकड़लन, ठीक है, से घरी यीशु मसीह का कहेला नहीं? जब ओके तलवार से ओके धरत हन, तलवार मने आहे, से घरी यीशु का कहेला कि तलवार मन के हटाई दे ये सब के नहीं के कहेला कि मैं नहीं भागत हो। यीशु मसीह कहेला, अगर मैं चाहबू तो परमेश्वर से, मत्ती 26 कर हिया कितना में आहे, 53 में लिखल आहे कि अगर मैं चाहबू हले मैं एखन प्रार्थना करबो, स्वर्गदूत कर पलटन आई जाबेन और मोके बचाई लेबेन नी उ मने, और तोहनी मने कुछ करे नहीं सकबा कि यीशु कहत है। लेकिन यीशु ई भी कहेला 54 में, "परंतु पवित्र शास्त्र की वे बातें कि ऐसा ही होना अवश्य है, पूरी होगी।" यीशु मसीह अपने आप के काले नहीं बचालक नहीं। वो तो बचा सकता, वो तो महाराजा है के, वो तो परमेश्वर है के, वो दूसरों के जियात है। जे मुर्दा नहीं, जे लाजर ठो 4 दिन से कब्र में आहे, इतना दिन से कब्र में आहे नहीं, ओके तो परमेश्वर ठो जिंदा करलक। जे आदमी लाजर के कब्र में गाड़ देहन नी, जेकर अंतिम संस्कार सब कुछ हो जाए, ओके यीशु मसीह ठो जिंदा करलक, तो का वो अपने आप के बचाए नहीं सकता? जरूर सकता। लेकिन यीशु मसीह बचाए कर लेकिन नहीं आए रहे। यीशु मसीह अपने आप के कुर्बानी देवे कर लेके नहीं रहे, बलिदान देवे कर लेके नहीं रहे। बाइबल बताइला नहीं, बाइबल में पूरा ओकर बारे में लिखल है। कल कर वचन में मैं कहत रहो कि यीशु मसीह कर जन्म से पहले ही यीशु मसीह के इस दुनिया में आवी और हमी कर पापों का लेकिन उद्धार करी और हमी के बचाई, इस सब चीज कर बारे में पहले से बताल जाए रहे। पानी आई जाए हमी कर हिया मैं वचन बतात हो और ठीक है, सब चीज के बारे में एकदम डिटेल में बताल जाए कि मसीहा आवी और किस प्रकार से मारबेन, तड़पबेन और ई होवे अवश्य है कि यीशु मसीह कहलक नहीं। यीशु मसीह इसने नहीं मोड़लक, लेकिन उगर उ योजना रहे। पुराने नियम में जब लोग मन गलती करत रहन, पाप करत रहन, हले बलिदान चढ़ात रहन नहीं, लेकिन पशु बलि चढ़ात रहन, पक्षी बलि चढ़ात रहन, लेकिन पशु पक्षी बलि से लोगों कर उद्धार, पाप कर क्षमा नहीं होत रहे। टेम्प्ररी हो ही जात रहे नहीं कुछ दिनों कर, लेकिन हमेशा हमेशा पापों कर मुक्ति कर लेकिन हम कर जीवन में एगो आशा और उम्मीद बने कर लेकिन यीशु मसीह के मोर के रहे। और जब यीशु मसीह मोरेल और हमी कर लेकिन, तो हमी कर लेकिन यीशु मसीह नया उम्मीद बनलक नहीं। यीशु मसीह तो यहूदी जाति कर रहे नहीं, उठो बड़का जाति कर लेकिन रहे, लेकिन what about जे मने यहूदी नहीं रहे? और से लेकिन सारा दुनिया कर। परमेश्वर यीशु मसीह के और सारा दुनिया के बचाई कर लेगिन, सारा दुनिया के अपनाई कर लेगिन, सारा दुनिया के प्रेम जताई कर लेगिन, उठो हमी कर लेगिन इस दुनिया में मोरलक। ई मोरेक अनिवार्य रहे, जरूरी रहे। ई परमेश्वर कर योजना ही रहे कि उठो मोरे कही के यीशु मसीह अपने आप के नहीं बचालक। और जब यीशु मसीह इस दुनिया में मोरलक क्रूस काट में नहीं, यीशु मसीह किस प्रकार से मोरे, किस प्रकार से सताबेन, किस प्रकार से ओकर ओके बेधल जाए, ओके छेदल जाए, सब कुछ पहले से लिखला है भजन संहिता में, ओकर बाद जकरिया में, ओकर बाद में यशैया में, हर किताब में लिखल है। और मोर के जी उठी हर ओकर बारे में भी लिखल है। लेकिन जब एट the time होवेला तो लोग मतलब डरालन भी होए नहीं। मोर भी डराई जातो मोर सामने ऐसा कुछ होता खले। लेकिन जब यीशु मसीह मोरेला हले उठो एगो हर एक जातियों कर लेकिन उम्मीद लेके आवेला और हर एक जातियों कर लेकिन नया आशा कि उद्धार सब कर लेगिन है के, अनुग्रह सब कर लेगिन है के। यीशु मसीह मोरे कर साथ अनुग्रह लानलक। अनुग्रह का है के कहल से जे चीज कर हामी मने लायक नहीं, जे चीज हामी खुद से करेक नहीं सकब नहीं, हम मन उद्धार पाप कर क्षमा खुद से पावेक नहीं सकब। लेकिन यीशु मसीह जे चीज हामी मने करेक नहीं सकब, जेकर हामी लायक नहीं, जेकर हामी काबिल नहीं, वो चीज के यीशु मसीह मोर के हामी कर लेगिन करलक, वो है के अनुग्रह। जे पाप कर क्षमा कर हामी लायक नहीं रही, परमेश्वर कर योग्य हामी नहीं रही नहीं, वो योग्य बनाई कर लेगिन, परमेश्वर कर संतान बनाई कर लेगिन, हमी मन के स्वर्ग कर राज्य कर अधिकार देवे कर लेगिन, यीशु मसीह ठो अनुग्रह के लान लग। और उस सब कर हामी मने काबिल नहीं रही नहीं और ओहे से यीशु मसीह के मोरेक पड़लक ताकि पापों कर छुटकारा होवे, अनुग्रह आवे और वो अनुग्रह से हमी मने विश्वास करेल हल हमी मने नया जीवन के पावेल, पापों कर क्षमा के पावेल। तो ई एगो उम्मीद है के प्रियो नहीं। बहुत कोई कहन के मोर जीवन में कोनो आशा नहीं है, कोनो उम्मीद नहीं है, मैं इतना पाप कर दो कि मैं कोनो चीज कर काबिल नहीं हो। प्रभु कहेला कि तोर लेकिन उम्मीद आहे, तो लेकिन आशा है। यीशु मसीह मोरलक ही होए लगिन ताकि जे मने आशा रहित, जे मन निराशा है, जेकर कोनो आशा नहीं है, जेकर जीवन में कुछ नहीं रास्ता नहीं दिसत है, ओके यीशु मसीह तो रास्ता देवी, ओके आशा देवी, ओके प्रेम करे। यीशु मसीह सारा दुनिया कर लोगों कर लेकिन प्रेम करे कर लेकिन मोरलक। ऐसा नहीं कि अचानक से ही मने मोर से खिसाई गेलन और मोके मार दिलन, ऐसा नहीं। यीशु मसीह जानत रहे पहले से, लेकिन गतसिमानी बारी में उठो प्रार्थना करेल, हे पिता कि अगर ई बीस कर प्याला मोर से हटेक सकी हल हटाई दे, लेकिन तोर इच्छा पूरा हो। और पिता कर इच्छा यह रहे, जिस पुराना नियम में पहले बलिदान देवत रहन, यीशु मसीह निर्दोष होई के अपने आप के बलिदान दिलक। यीशु मसीह में कोनो दोष नहीं रहे, कोनो पाप नहीं रहे से, लेकिन ओकर लहू बहाल से हामी मने क्षमा पावेला, ओकर लहू बहाल से हामी मन परमेश्वर कर संतान बनेला, स्वर्ग राज कर हामी वारिस बनेला। और एखन में रोरे मन के कहत हो, अगर रोरे मने नहीं परमेश्वर से दूर आही, अगर रोरे मन परमेश्वर के नहीं चाही, नहीं जानीला, अगर परमेश्वर के विश्वास नहीं लागल, एक बार परमेश्वर के हल्की जाइज के देखा, परैक के देखा कि मैं कैसन भला हो। यीशु हमी के प्रेम करेल। यीशु सच्चा परमेश्वर है के और हमी के इतना प्रेम करलक कि हमी कर लगिन मोरलक और मोर के जी उठलक। वो राजा ओकर राजा है के जे कि मोर के जी उठलक और हमी मन के अपनालक। जे रिश्ता परमेश्वर से टूटल रहे, जे रिश्ता हमी मने खुद से स्थापित करे नहीं सकती, हमें अपन कर्मों कर द्वारा हमी मने उद्धार मोक्ष पावे नहीं सकती, स्वर्ग जाए नहीं सकती और से लेकिन यीशु मसीह अपने आप के नहीं बचालक। उठो मोरलक, ओके मोरेक रहे शरीर में होए के और उ मोर के मृत्यु के हरालक यीशु मसीह ताकि हमें मने नया जीवन के उद्धार के पाओ। तो रोरे मन कर लगिन, हमरे मन कर लगिन एगो आशा है नहीं कि। एखन भी मौका आहे यीशु में विश्वास करे के लगिन। एखन भी मौका आहे यीशु कर पीछे चले कर लगिन और उद्धार पावे कर लगिन। और हमें के मौका के गवाए के निके, ये मौका के हमी मन के अपनाए के, ओके परखे के कि प्रभु ते कैसन भला आहिस, प्रभु ते कितना अच्छा आहिस, मैं जाने के चाहूँ ना तो के। प्रभु धन्यवाद, मोर लगिन अपने आप के कुर्बानी देले। मैं तो इस लायक भी नहीं खुआबा, लेकिन तो हमी कर लगिन अपने आप के कुर्बानी कर ले। वो बातों के जाने कर लगिन, वो रहस्य के जाने कर लगिन हमी कर पास में एक मौका आए नहीं और वो मौका के देवे कर लगिन यीशु मसीह इस दुनिया में आलक। और जे कोई, वचन का कहला, जे कोई ओकर ऊपर विश्वास करी वो नाश नहीं होवे लेकिन अनंत जीवन पावी। और हमी कर लगिन यीशु मसीह अनंत जीवन के रहे के। जे पाप कर क्षमा पावेला यीशु कर नाम में, जे के विश्वास करेला, उठो अनंत जीवन निश्चय पावी, उस स्वर्ग जाए निश्चय पावी। प्रभु कर मैं प्रार्थना करूँ, मैं दुआ करूँ कि वचन के द्वारा रो मन के आशीष मिली, मैं आशा करूँ। बहुत बहुत धन्यवाद देखे कर लगिन, सुने कर लगिन। कोनो सवाल है कल पूछे सकेल, कोनो मोके राय देवे के चाहिला रोरी मने, कोनो वचन से मोके उत्साहित करे चाहे तो प्लीज़ कमेंट में मोके वचन मन भेजे सकीला। बहुत धन्यवाद देखे कर लगिन। प्रभु, मैं तक धन्यवाद होते इस छोटे से वचन में तो आशीष कर। सच में पिता, तू मोरे कर लगिन आले। दुनिया में ऐसा कोई परमेश्वर नहीं जे अपने आप के बलिदान कर के दूसरों के बचावेन, लेकिन तो हम ही से इतना प्रेम कर ले कि तो हम ही कर लेकिन मोर के जी उठ ले। हम ही कर लेकिन वो सजा के भुगत ले जे हम ही मन के भुगते पड़तक। पिता, धन्यवाद। परमेश्वर, मतलब धन्यवाद करो तो कि तो हमें कितना प्रेम कर ले और हमें के अनंत जीवन देवे कर लेकिन, हमें के आशा देवे कर लेकिन, हमें के शांति देवे कर लेकिन इस दुनिया में आले। प्रभु, ये वचन के जितना कोई सुनत है, हर कोई के आशीष कर। धन्यवाद करो तो प्रार्थना मांगो तो यीशु के नाम में, आमीन। जय मसीह।